वेलकम बैक वंस अगेन नाजरीन, हमारे साथ हमारा पैनल मौजूद है। इसी दौरान हमें सीनियर पैनलिस्ट अली आफ्ताब साहब भी ज्वाइन कर चुके हैं और इमरान टेसोरी साहब भी हमारे साथ मौजूद हैं। इमरान साहब, आपकी जानिब आना चाहूँगी। फिस्कल स्पेस की बार बार बात हो रही थी, इस बजट स्पीच के बाद आपको क्या लग रहा है, फिस्कल स्पेस निकल सकता है, नहीं निकल सकता, या कौन कौन से ऐसे सेक्टर्स हैं जिस पर मजीद काम हो सकता है? क्योंकि यही है कि ब्रॉडन टर्म में अगर हम बात करें तो ये कहा जा रहा था कि इकॉनमी को ब्रॉडन करने की ज़रूरत है। इकॉनमी ब्रॉडन करने के लिए हमें एतमाद जीतना ज़रूरी है, जो कि हमारे इन्वेस्टर्स हैं उनका। तो ये जो अभी पॉलिसी सामने रखी गई है, जो बजट सामने रखा गया है, इसको देखते हुए आप क्या समझते हैं? जी अस्सलाम वालेकुम। जी देखिए, सबसे पहले ये समझना ज़रूरी है कि जेम्स एंड ज्वेलरी सेक्टर पाकिस्तान के लिए उन शोबों में शामिल है जिनमें बरामदात बढ़ाने के गैर मामूली सलाहियत मौजूद है। दुनिया भर में ज्वेलरी और जेम्स की मार्केट सैकड़ों अरब डॉलर पर मुश्तमिल है, जबकि पाकिस्तान का हिस्सा अभी भी बहुत ही कम है। और अभी रिसेंटली बजट से मुताल्लिक आप बात करेंगे तो मैं तो इसको एक स्टेटस को कहूँगा बजट है हमारी इंडस्ट्री के लिए। और कोई इंसेंटिव पैकेज जो है वो बहरहाल हमें अभी तक कोई नज़र नहीं आ रहा, ना हमें दिया गया है। हमने कई चीज़ें लिख के भेजी गई थी, हमसे मंगवाई गई थी कि इस दफ़ा इस साल के बजट में जो है वो आपको रिलीफ दिया जाएगा, बट हमें अभी तक की जो चीज़ आ रही है इन्फॉर्मेशन, इसमें कोई भी मराहत नहीं दी गई। हमने उनसे इसके अंदर टैरिफ में एक्सपोर्ट से रिलेटेड हो गया, गोल्ड से इम्पोर्ट में कई चीज़ें थी जिसमें उनसे रिलीफ मांगा गया था, पर अभी तक कोई भी चीज़ नहीं गई। तो मैं तो इसको एक स्टेटस को बजट कहूँगा हमारी इंडस्ट्री के लिए, जिसमें कोई अभी तक हमें कोई रिलीफ पैकेज या इस तरह की कोई भी चीज़ नहीं दिख रही, जिसकी बिना पे हम ये कह सकें कि जी हम इस साल जो है पाकिस्तान की एक्सपोर्ट को जो है जी यहाँ तक ले जा सकते हैं या हम इतनी बढ़ा सकते हैं। तो इमरान साहब, ज़ाहिर है हमारी अभी बहुत सारे सेक्टर्स ऐसे हैं जिनको रिलीफ डायरेक्टली भी मिला है, आगे भी अभी मिलने की उम्मीद। अब ये आपकी सेक्टर का जो टोटल एक्सपोर्ट्स हैं वो अभी उसका वॉल्यूम कितना है, क्या क्या रिलीफ आपने प्रपोज किया था, अब अगर वो नहीं कंसीडर होता तो उससे आपकी इंडस्ट्री को क्या बैकलैश होने जा रहा है? देखिए, सबसे पहले तो ये जो गलत पॉलिसीज़ और इस्लामाबाद में बैठ के अगर खुद से चीज़ें बनाएंगे और सेक्टर को इंक्लूड नहीं करेंगे तो हमारी जो बिलियंस की एक्सपोर्ट थी वो मिलियंस में आ गई है और वो मिलियन से भी डिक्लाइन हो जा रही है। और मैं समझता हूँ, जैसे मैंने कहा, कि इस इंडस्ट्री में बड़ा पोटेंशियल है और हमने ये चीज़ लिख के इस्लामाबाद में मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स और डिफरेंट जगहों पे बिल्कुल भिजवाई थी, बजट से पहले फेडरेशन ऑफ पाकिस्तान के थ्रू भी, चैम्बर के थ्रू भी और हमारे खुद की एसोसिएशन के थ्रू भी। पर उसमें कई वादे हुए थे कि जी इस साल जो है हमें रिलीफ दिया जाएगा, कोई पैकेज दिया जाएगा, कोई टास्क दिया जाएगा, पर अभी तक जो चीज़ें सामने आई हैं इसमें हमारे सेक्टर के लिए कोई भी ऐसा रिलीफ नहीं है। सारी चीज़ों को मोस्टली बरकरार रखा गया है और जो लोकल मैन्युफैक्चरिंग है उसके भी टैक्स वही जो पहले थे, उसमें भी कोई रिलीफ नहीं दिया गया। गोल्ड इंपोर्ट से रिलेटेड हमने इनसे फॉरेन एक्सचेंज की बात की थी कि जी पाकिस्तान में पिछले 2008 के बाद जो है गोल्ड इंपोर्ट नहीं हुआ है, पिछले 17-18 सालों से कोई इंपोर्ट नहीं हुआ है, कोई इनपुट नहीं है। उसका रीज़न क्या है कि हमें स्टेट बैंक जो है वो फॉरेन एक्सचेंज नहीं दे रहा। तो जब आपके पास इनपुट नहीं होगी तो आउटपुट आप कैसे दिखाएंगे? तो बहुत सारी चीज़ें हैं जिसकी कोई भी अभी तक हमें अपडेट नज़र नहीं आई, इस बजट में कोई रिलीफ नज़र नहीं आया। तो मेरे हिसाब से तो जो है इसमें कोई इंसेंटिव पैकेज नहीं है, एक स्टेटस को बजट मुझे अभी फिलहाल बहरहाल दिख रहा है। ठीक है, चलो अब हर सेक्टर का ज़ाहिर अलग अलग रिएक्शन आ रहा है। अली आफ्ताब साहब, ये अब ज़रा थोड़े सेक्टर्स को हम साइड में रखते हैं और ओवरऑल अगर हम इस पूरे बजट पर बात करें, एक बड़ा एम्बिशियस टारगेट अगले साल 15,000 से ज़ायद अरब इकट्ठे करने का टैक्स का, जिस साल ही कुछ 850 अरब के शॉर्टफॉल पर हैं। और फिर जिस तरह हमने अभी रिलीफ सुना है, सैलरीड पर्सनस को अच्छा खासा रिलीफ मिला है, इसके अलावा सुपर टैक्स में कमी की गई है, एक्सपोर्टर्स के लिए बड़ी आसानियाँ पैदा की गई हैं। तो ये अब यहाँ से जो हमारा नंबर गेम है वो बड़ा इस वक्त एक मुश्किल हो जाएगा। ये पैसे जमा कैसे होंगे टैक्स की मद में जब आपने इतने सारे रिलीफ अभी दे दिए हैं? फिस्कल स्पेस तो फिर आपके लिए और मुश्किल होने जा रहा है आगे बढ़कर। जी बिल्कुल, आप सही कह रहे हैं, कुछ चीज़ों में मराद बिल्कुल दी गई हैं जो सामने आ रही हैं। मैं ज़रा पॉइंट आपका लेता हूँ इमरान साहब, ज़रा ये अली आफ्ताब साहब हमारे पैनलिस्ट हैं, उनसे मैंने सवाल किया था। ज़रा अली आप भी, जी अली आपको आवाज़ आ रही है? नहीं, मैं ख्याल है अली आफ्ताब साहब को आवाज़ नहीं आ रही है, तो आई थिंक मैं बतूल की तरफ चले आता हूँ ताकि बतूल का भी इस पर पॉइंट आ जाए, फिर हम इस पर ज़रा डिस्कशन आगे लेकर चलते हैं। जी बतूल। अरबाब, मुझे लगता है कि फ़िलहाल हमें जनरली इसके ऊपर डिस्कशन करना चाहिए, क्योंकि जो बजट का डॉक्यूमेंट होता है वो एक लेंथी डॉक्यूमेंट होता है। फिर उसके ऊपर अभी हमें फाइनेंस बिल का भी वेट करना है, तो उन दोनों को मिला के हम एक राय कायम कर सकते हैं। लेकिन अभी तक जो हमें इंतज़ार था कि सैलरी क्लास के लिए क्या है, तो सैलरी क्लास के लिए वो एक तो 4 स्लैब्स के ऊपर टैक्स की कटौती की गई है
اور دوسرا یہ کہ اس کو میں نے بہت اسپیسیفکلی دیکھا ہے کیونکہ جو ہماری مڈل کلاس ہے وہ تو 80,000 روپے سے چند لاکھ روپے تک آگے جاتے ہیں اور وہ بھی اس میں سے بھی وہ بہت ٹیکس دیتے ہیں. تو چند لاکھ روپے سے 7 ملین تک کی جو تنخواہ دار لوگ ہیں جو اینولی اتنا بنا لیتے ہیں ان کے ٹیکس میں 2% 3% کمی کی گئی ہے. یہ ایک اچھی چیز ہے. اور دوسرا یہ کہ ابھی ہمیں دیکھنا ہوگا کہ کیا فردر کوئی ٹیکسز عائد تو نہیں کی گئے کیونکہ سم ٹائمز ہم ود ہولڈنگ ٹیکس میں بہت زیادہ دے دیتے ہیں پیسے, ہم جی ایس ٹی میں بہت زیادہ پیسے دے دیتے ہیں, لیکن جو آپ کی سالانہ آمدنی ہے اس کے اوپر جو ٹیکسز میں کمی کی گئی ہے 70 لاکھ تک, وہ تو ایک انکریجنگ اقدام ہے. ایک اور چیز جو ابھی تک میں نے بجٹ میں آبزرو کی ہے اینڈ آئی ایم ریئلی ہیپی کہ اگر جو تجاویز آئی ہیں وہ امپلیمنٹ ہو جائیں تو کیا ہی بات ہے. اس میں یہ کہا گیا ہے کہ ایف بی آر سے متعلقہ ایک سیٹلمنٹ میکینزم بنایا جائے گا, ایک سینٹرل ڈیٹا ہب مینٹین کیا جائے گا جس میں کوئی انسانی مداخلت نہیں ہوگی, وہ مینولی آپریٹ نہیں ہوگا. اس سے یہ ہوگا کہ جو ایف بی آر کا ٹیکس کلیکشن کا نظام ہے اس میں ٹرانسپیرنسی مینٹین ہوگی اور جو ٹیکس پیئر ہے وہ بھی آگاہ ہوگا کہ اس کا ٹیکس کون کلیکٹ کر رہا ہے, وہ کیسے جا رہا ہے, وہ پورا کمپیوٹرائز سسٹم ہوگا. اور اس میں پھر ایک اور انہوں نے تجویز دی ہے, اب لیٹس سی اس کے اوپر کتنا ایفیشینٹلی کام ہوتا ہے. یہ کہا گیا کہ ایک تھرڈ پارٹی ڈیٹا اینڈ ٹیکس پیئر آؤٹ ریچ بنائی جائے گی جس سے اس پورے سسٹم کو ڈیجیٹلائز کیا جائے گا اور اس میں پھر ایف بی آر کو یہ اندازہ لگانے کی ضرورت نہیں ہوگی کہ کون اپنا جو ڈاکیومنٹس ہیں وہ جمع نہیں کروا رہے, اور یہ بڑا سیکریٹلی بغیر کسی کی پرائیویسی ڈسٹرب کیے بغیر جو ٹیکس نیٹ ہے ایک بیسک لیول کا اس میں انکریز کیا جا سکے گا. تو ایف بی آر کے حوالے سے جو 2 بڑی تجاویز ہیں اگر یہ امپلیمنٹ ہو جاتی ہیں تو اس میں 2 اہم چینجز آئیں گی. اس میں یہ نہیں ہوگا کہ فٹافٹ بہت سارا ٹیکس آ جائے گا, لیکن یہ ضرور ہوگا کہ جو ٹیکس چوری ہے یا جو مائنر یا میجر لیول پہ کرپشن ہے اس کو کم کیا جا سکے گا اور ایک ایسا نظام بنایا جا سکے گا جس میں جو شارٹ فال ہے, فار ایگزامپل جو اس سال کا شارٹ فال تھا وہ 868 بلین تھا, اور آپ کتنا بھی سالوں کا ہسٹری اٹھا کے دیکھ لیں آپ کو ایک مستقل جو کہ ایک کرائم بن چکا ہے, وہ وی آر ویری کمفرٹیبل نیشنلی کہ اس دفعہ کتنا شارٹ فال ہے اور وہ پھر اگلے سالوں کے ٹیکس میں ایڈ کر لیتے ہیں. تو اس طرح کے اقدام اگر یہ پریکٹیکلی امپلیمنٹ ہو تو شارٹ فال بالکل آپ صحیح کہہ رہی ہیں بتول کہ یہ ایک اچھا اقدام ہو سکتا ہے, لیکن اب دیکھنا یہ ہے کہ وہ متوقع ہے. اس سے ریلیٹڈ ایک اور بہت اہم اقدام ہے, تیسرا اقدام ہے جو ایف بی آر سے ریلیٹڈ کیا جائے گا اگر یہ ہوتا ہے تو یہ بھی بہت زبردست ہے, وہ دا نیشنل فیس لیس سینٹر اینڈ اسیسمنٹ سینٹر. اور فیس لیس سینٹر کا یہ موسٹ پرابیبلی مطلب ہو سکتا ہے کہ اس کی کوئی مینجمنٹ کی کوئی فزیکلٹی نہیں ہوگی اور اس کی کوئی ڈسکریشنری پاورز بھی نہیں ہوں گی. جیسے آپ یہ دیکھتے ہیں کہ رینڈملی آپ کو نوٹس آ جاتا ہے کہ بھائی اتنے پیسے یہاں پہ جمع کروائیں, اور یہ جو پہلے میں نے باڈیز کا ذکر کیا وہ اور یہ جو اب جس باڈی کا ذکر کر رہی ہوں ان کا دونوں الگ الگ فرق ہے, ان کا انتظامی سٹرکچر بھی الگ ہے, وہ کیا امپلیمنٹ کر سکتے ہیں وہ بھی الگ ہے, اور قانونی طور پہ یہ ایک دوسرے کے کام میں انٹرفیئر بھی نہیں کر سکتے. تو اس سے جو آپ کا پریزنٹلی ٹیکس آپریٹنگ ماڈل ہے اس میں ٹرانسپیرنسی اور ریکوری ویریفیکیشن رجسٹریشن کا عمل آسان بھی ہوگا. اچھا ویسے میں جس طرح بول رہی ہوں ایسے لگ رہا ہے کہ شاید میں اس کی ایڈورٹائزمنٹ دس از ویری امپریسو, بٹ یہ کرے گا کون؟ جی پلیز. بالکل شام صاحب ذرا سوال لے لیجیے گا کہ یہ آپریٹنگ سسٹم جو بنائے ہیں ایک جملہ ایڈ کر دوں. جی ہاں میں ایک چیز ایڈ کر دوں, بطول کا اہم سوال ہے. دیکھیں نا, ایک مدت سے آپ نے دیکھا ارباب کے ہم دیکھ رہے ہیں کہ یہ بحث ہوتی ہے کہ جی یہ جو ہیومن انٹرونشن ہے یہ ایف بی آر میں ختم ہونی چاہیے, ٹیکس کلیکٹر اور ٹیکس پیئی کا تعلق ختم ہو جانا چاہیے. وہ اب یہ کہہ تو بڑے عرصے سے رہے ہیں, اب یہ کیا واقعتاً یہ ایسا ہوگا؟ تو میرا خیال ہے اس کا ایک فائدہ کرپشن تو چلیں جو ہوگی یا لیکیجز کو روکنا ہوگا. جو بڑی بات ہے جو بزنس کمیونٹی کیا کہتی ہے, وہ ارباب کہتی ہے کہ جی ہمیں ڈر ہے کہ ہم ایک دفعہ ٹیکس نیٹ میں آگے جب ہم یہ بلاتے ہیں تو ہماری ٹانکیں کامنا شروع ہو جاتی ہیں.